हैदराबाद जे इलाइक़े टंडियागा में वाक़िअ बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे सेंटर ते अमले पारां औरतुनि खे जिन्सी हिरासा करण तां झेड़ो थी पियो। औरतुनि जा कपड़ा फाटी पिया। पुलिस वाक़िए जो केस दाख़िल करे हिक मुलाज़िम खे गिरफ़्तार करे वरितो आहे। वधीक तफ़सील एसएस न्यूज़ जी हिन रिपोर्ट में। हैदराबाद की कदीम वसंदी टंडे आगा में कायम बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर में रजिस्ट्रेशन लाइ आयल औरतुनि के जिन्सी हिरासा करण जो इंकशाफ थियो है। गरीब औरतुनि की माली मदद लाइ ठहियल सेंटर ते औरतुनि खे रुलाइण ऐं उन्हनि सां अडंगे रवैये जूं शिकायतूं त आम आहिनि, पर टंडे आगा वारे सेंटर ते आयल कुछ औरतुनि जॾहिं खेनि जिन्सी हिरासा करण की दांह कई त औरतूं मच्छरजी पयूं ऐं उन्हनि अमले जे किरियल हरकतनि ते सख़्त एहतजाज कयो। उन दौरान अमले ऐं औरतुनि विच में मुंहमारी बाद झेड़ो थी पियो, जंहिंमें हिक औरत जा कपड़ा पिण फाटी पिया। सीमा सोलंकी ऐं ॿियनि औरतुनि दायो त अमलो कार्ड जारी करण एवज़ दोस्ती रखण की आछ करे थो। औरतों में बोलता है कार्ड तब बनाऊंगा जब मेरे साथ जो औरतें रखे तो ये करते बैठा है। हमारी औरतों का कल कमीज इसने फाड़ दी है, ये अंदर आने नहीं दे रहे इनको। बे तरफ़ वाक़े जो इतला मिलते ही फुलेली पुलिस पहुती, पर एहलकारनि की मौजूदगी में भी अमले ऐं औरतुनि विच में झड़पूं जारी रहियूं। SHO फुलेली अयाद बुगे ॿुधायो त हिक औरत गुडी की फरियाद ते केस दाख़िल करे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के मुलाजिम ज़ुल्फ़कार के गिरफ़्तार किया वियो आहे। इल्ज़ाम हेठ आयल मुलाजिम के पिण धक लगा आहिनि। याद रहे त वाक़े खां पोइ बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सेंटर जो अमलो ऑफिस में गायब थी वियो हो।